दे। यहाँ दे मोला तो दे। कैसे टुकुर टुकुर देखत तेला? कोई बात नहीं, देखो, देखो, देखो। चल महूँ ल जाके देखना चाहिए रे। तो डोकी दाई रे, हमर घर के भाई, काला बताओ रे बाबू, बहुत धुरिया धुरिया जाथे ओहा गाय। ये चल जाके पता लगाना चाहिए डोकरी। ये हमर घर के भैंसी हवस वो। अरे झकना ना, कैसे आरो नहीं मिले यार? हाँ, तो सरम नहीं लगे हे? मर जाबे, नियल गिरबे ना तो थोथना फूट जी रे रबे, हाँ। मैं हाँ यहाँ दल गोठियात होही कहा। तो लाज नहीं लगे, दिन भर पान ठेला डान बैठे रहथा, सिराए रहथा। का हो गए? ऐसे का बुता करथा तू? अरे संगवारी मन संग बीड़ी पियल बैठे रहे हो। बीड़ी पियत हस, एक आध दिन मर जाबे पियत पियत। यार, ये तो रे डोकरी मोर मरना ज्यादा खोजे हस। मोर ऐसे दिमाग खराब होथे माँ कसम, ऐसे घटकतस वहाँ कर फेंकतस ते हा। हाँ। का हो गए वो? अउ बटोर बटोर देख का हो गए वो? ऐसा का है तो बताबे तो। ये तो मोर पटकल उठा के ला भाई एक कन। ये नानचुन पटकल नहीं उठा सके दीदी हो। हाँ। तातिक पर डोकरी ल उठाई है हो। चेंगिया फेंकू डोकरी फेंकाबे, फेंकाच नहीं हो कहिबे ते बता देथों। ये ले धर मार जा। ये का हो? अरे मोर खान में फिट कर रे डोकरी। वाला कहानी तोर मारे वो, हाँ। हाँ। ये ले धर रे। वाह। ये दे, ये दे करा डोकरी। ईमान से, एकाले भले तो छोटू संग घूमे चल देते ते बने वो। अरे छोटू, ते जाबे रे, ये मोटू संग। हैं? गत्तरा चले नहीं, बड़ा बात करा था। ये रे उठ ना। उठ जा रे एकर भट्टू। ओ छोट। ओ भट्टू घुमाम चल दे वो। ते चल, ये डहना। आ जाई। ता का कैसे वो उठाते रहिबे वो? चल, ये डहन, खा डहन। ये डोकरी, सुनत हस वो? ये कर आना रे। मैं लस खा गया हूँ तोर मारे ईमान से। ये डोकरी वो। काय वो? कुछ नो है वो। तो बता रे। ये डोकरी वो, कथे मुसले हंस। अरे डोकरी। भाई के तो सिसरी रख दे, वो काले बने तो टूरा मन पारथे। अभी सिसरी पारेच नहीं हो, समझ गेस? बस। अब पार के दिखा दो तोला, ये देख। भारी निकला था तोर आरो ह। कैसे नहीं होइस यार मोरो संग यार? ए, आ तो, आ तो, आ तो। काय नहीं बता? डोकरी जाना थे जमाना। जमाना। ईमान से वो। मैं है तो जान रहे हूँ। हाँ। ये काम वाले बता। काला जान हाथ हते, हाँ। अउ तोरे प्यार में हो गयो दीवाना। आगी लगा तोर प्यार मोहब्बत में मैं, हाँ। काला बताओ रे मोर गोलेंदा भांटा। ए सियाने, डोकरी जाना थे जम्मो जमाना, तोरे प्यार में हो गयो दीवाना। मझधार में डोंगा ल बोर के रानी कनी जाबे ना, मझधार में डोंगा ल बोर के रानी कनी जाबे ना। मैं तोरे चंदा सूरज डोंगा, मैं तोरे चंदा सूरज डोंगा, तैं मोर दिल के तलैया, मोरे मया ले ले। ब्रेक ला मार ले डोकरा। अरे तो हवो। तोर गाड़ी के स्टेशन ह धुरिया हे वो। नौने बारे आ, ए, बार आ रही बता। हाँ। अतिक खाथा। खाथो। अतिक पीथा। पीथो। कहाँ करथस मोर डोकरा? ते पागल होथस का रे डोकरी? ते मोला ये बताओ, ते अतिक खाथस पीथस तेल ते कहाँ करथस तेला बता। तोर आँखी फूट गे, मोटात होता। तोर आँखी फूट गे हे, मैं पतला गे हो तेला देख के ते खुद बना हस रे डोकरी। हाँ, दीदी हो। हाँ। हमन जात के मरारिन, हमर बकरी में ऐसे ऐसे बोंद आई। अइसे अइसे चीज बोए हंव। हो, हमर बखरी में अइसे अइसे चीज बोए हे वो, रसगुल्ला, केरा, गुलाब जामुन, खाए ल आहू। तो सरम नहीं लगे? तो? गुलाब जामुन बर्फी कोई खेत में बोए के? अइसे मुरई बोए हंव, अतिक मोटा हे गा वो। ए, ते देख ले बात ला करत हे ते। ए, ते मोर दिमाग खराब मत कर डोकरी, मैं बता देथंव, हाँ। कइसे? ये मोर बॉडी ल देखत हस? काला कथे हो? येला, येला देख। देख, देख, देख। देखा तो दीदी, किरगी डोकरा के बॉडी, सरम नहीं लगे। बॉडी देखात हे गुरगुरा। सलमान खान ला उधारी दे देंव, तब कम होगे मोर में। तेकरे कान कहत हस डोकरी। ए वो। काय? चाहे आगी लगे, पानी, तो नी जाबे तैं हो दीवाना, मझधार म डोंगा ल बोर के रानी, त नी जाबे ना, मझधार म डोंगा ल बोर के रानी, त नी जाबे ना, मझधार म डोंगा ल बोर के रानी, त नी जाबे ना, मझधार म डोंगा ल बोर के रानी, त नी जाबे ना। के रानी त नी जाबे ना, मझधार म डोंगा ल बोर के रानी, त नी जाबे ना। का बतांव रे डोकरी? का बतांव, बतांव? एक कन चुमहूं कहे रेहेंव। गप के तो तोन कथे मुंह खाली निकलथे, मार महकथे मुंह कहां। अरे एक कन चूमे रहितेंव वो। का होगे? गुरगुरा मुंह के। चला उठा। उठ लो। त उठाबे त वो। उठ लो। चल धर। आई उठ लो। बने चुक ले उठाबे त बूझ लगी। त गोड़े धर के उठाथे वो। चल उठ। ले उठा। हाँ, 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 हाँ। ले देख, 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 देख। कइसे उठाए तइसे लगथे, हाँ? जेसीबी लाना हो, मोला उठाए बर। तब उठहूं चुक ले। चला। चल ले उठा। हाँ। हाँ। अरे। अरे, उठा ना। कइसे करथस वो? मार परे रहुई का मोला का करना। आना तो। एकर बड़े जन उठाई यार। कनिहा पिरात हो रे। चल उठा। ये तोर का ए वो? एती ले, एती तमाशा मत कर, चुपचाप। त उसने फेंकबे त मोला। बच गे सभी डोकरी। सियान। हाँ। आज तोर दुआरी में कै साल आए होगे मोला? 30 साल होथे तोला आए। भगवान के का बिगाड़ ला करेन ना। हाँ। एक झन बालक के मुंह ला नहीं देख सकेन सियान। सही बात हे वो। पर घर के लोग लइका ल देखथन। हाँ। आज हमर माँ के ममता कइसे लगथे तेन माँ च जाने सियान। हाँ, सही बात। आज गांव भर में सब अपन नोनी बाबू ल बढ़िया खेलात रथे सुंदर कनिया। हाँ। आज ये देखथे माँ ह ना, बहुत रोथे ओकर दिल ह यार। आज विधाता, आज अतिक मोला निर्दयी बना दिस सियान। हाँ। अरे एक झन लइका बर तरह तरह के दुनिया में कर दिस यार। कइसे करके होथे वो? लेकिन का होगे? हाँ। ये दुआरी में आए ना, बाबू छोटे से रहिस यार। भाई, हाँ। हाँ। आज उही ला देख के, आज महतारी मन ला मना के दिन भी भर घर ला पहात हवे। लइका ला नहीं देखों ना, आज ये माँ के ममता कइसे लगथे, तेला एक माँ ही समझ सकथे। समझही, हाँ। जा ना, बाबू ला जल्दी बला के ले आतेस कथों यार। ए मास्टर, चल तो जी, हमर घर के फाइल। अरे कृष्णा, हवस का रे? कृष्णा! देखा ले संगवारी हो, बोले कर भैया मोर घर में देखे ना, एक गली ओ गली चिल्लात रथे जी। अरे टूरा, कहाँ गे हस रे? का होगे भैया? या। पाँव परत हँव भैया। खुशी रहा भाई, खुशी रहा। काबर चिल्लात हस भैया ते मोला? ते जानथस ना, तोर भौजी मोला चिल्लाथे त मैं तोला चिल्ला लेथों तेला। भौजी ला ते काबर डर्राथस कथों भैया मैं? मैं काबर डर्राहूँ रे? देखा तो भैया, दिन के दिन दुबराए जात हस भैया। हाँ। अपन सेहत पे ध्यान दे ना भैया ते। कइसे करबे भाई, मोला तोर चिंता लगे रहिथे यार। तोला पता हे भैया मैं कहाँ गे रहेंव? कहाँ गे रहे? मैं खेत डाहन गे रहेंव भैया घूमे बर। बढ़िया हे, बढ़िया हे। मैं कहत रहेंव रे बाबू, एक आध कन तोर बात बच गे, घर डाहन जा गोठिया ले चल भैया। ले चल। तोर बर। ले देबे ना त भैया। काला रे? ते त अभी ले देतेंव कथस। साइकिल केहेंव जी। ए सियानिन। आगे। आगे वो। बाबू। हाँ भौजी। ए बता बेटा, ए माँ के तोला सुरता लगथे त नहीं लगे कथों या? सुरता तो लगथे महतारी। बाबू। हाँ भौजी। तोर सिवाय दुनिया में मोर कोनो नहीं हे बेटा। आज ये भौजी, आज तोर भैया, आज तुही ला देख देख के सरी उमर ला पहात हे गा। कोई डाहन आथस जाथस काबर नहीं बतास बेटा? मैं सोचथों महतारी, कतिक दिन ले तुमन ला मर मर के कमाही कहिके ना, आज एकेच कन खेत डहर चल देंव भौजी घूमे बर। अई, तुमन खेत गे रहे हो? हाँ भौजी। कतिक सुंदर विचार में बढ़िया बोलत हो बाबू। सियान, आइए। वहाँ यार अब्बड़ झगड़ा होत, कोन कोन हरे तो वहाँ कहूँ। ए, छोड़ ना रे, मारहूँ टूरा। आइए। बता दे तो हदका गोठानी फेंक के मारूँ। तेरे क्या क्या? शरम नहीं लगे तोला? छोड़। ए गुरगुरा। का हो? मैं झगड़ा लड़ाई यहाँ अब्बड़ होथे। मैं अंदर करवा दूँ, नौने बार आया है, बता देथों अभी। हाँ, देखा, हाँ, हाँ। करत हस। का हो? ज्यादा ना पुचुर पुचुर मत कर। झगड़ा लड़ाई भीतरी में कोई नींग गेस ना, हाँ। तोर पोटा फूट जाही। अरे, ले आ, आ, आ। तहूँ मत जा। आज लइका कतिक सज्ञान होगे। हाँ। आज भैया भौजी मर मर के कमाथे धमाथे कहिके। आज बाबू खेत गे रहेंव कथे या। बताइस मोला वो। बाबू। हाँ भौजी। सिरतोन में खेत गे रहेस? हाँ भौजी, मैं का बुता करत रहेस कथों? मैं लाकड़ी छीते ल गे रहेंव भौजी मैं। अई, ए सियान। हाँ। इति आ। काय वो? काय वो? डोकरी ल देखबे, छोकरा ल देखबे। एक बता, हाँ। का चिक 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 करथे ओती? या, अब्बड़ चिकचिकात हो। जा बढ़िया पूछ। बाबू। हाँ भौजी। सिरतोन में गे रहेस खेत, ते मजाक करथस या? सिरतोन में गे रहेंव भौजी मैं। अइसे खेत में का करत रहे हो भैया? हैं? ते में तोर खीसा में ये ह का करत हे खिनवा पुड़वा? वाह भगवान, ये तो किरण के बाली हरे। मोर जेब में कइसे आइस, मोला खुदे समझ नइ आइस। जेन बात ल डरात रहेंव भैया भौजी कर, जेन बात ल छिपात रहेंव, आज वही बात आगू म आगे। ए बाली ल पूछे भौजी? हाँ। ए बाली एक लड़की के हरे। का केहेस? तोला शरम नहीं लगिस पगला? अरे समझ में ते आज तोर मैं भौजी नो हूँ, माँ के समान हूँ बेटा। आज एक माँ के आगू में खड़ा होके एक लइका के खिनवा कथस ते। आज तोर भाई के इज्जत सम्मान नहीं समझस ते। मुड़ी ल गड़ियाय में नहीं बने। अरे कोन गांव के टूरी हे? अउ ओकर दाई अउ ओकर ददा के नाम ल सच सच बताबे मोर कर। हाँ, कोई चीज ल छुपाबे झन महतारी कर। ठाकुर बलदेव सिंह के बहिनी किरण हरे भौजी। का केहेस? गला किसी का सगा नहीं, पाँव मड़ई कांटा गड़ जाथे। देह लगाए राजा घर मा, हमला तैं मरवाए। बाबू, बइहा, तोला कोई लइका नहीं मिलिस दुनिया में मया करे बर? अरे का हाथ लगे ठाकुर बलदेव सिंह, आज ओकर बहिनी के साथ तैं मया करे ल धर लेस। आज ओकर भाई जानही, का समझही? अरे गांव में जब वो ठाकुर बलदेव सिंह से जाथे, सियान मन ह बहिरी में बइठे रहिथे, भीतरी में खुसर जाथे। अतिक डर्राथे गांव के मन। अउ आज तोर ओकर बहिनी के साथ मया ला करेस, अगर जान परही ना, तो आज तोर महतारी तोर भैया ला चीर फाड़ के फेंक दिही। गलती के सजा तुंहर ऊपर नइ आन देंव भौजी। एकर ले गाँव अउ घर ला छोड़ के जात हँव महतारी, मैं जात हँव। अच्छा, देखेस दीदी हो, अइसन होथे आजकल के लइका मन ह। अरे एक बाका का माँ नइ बोलही, ते का घर के बात ह बन जाही। तर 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 रेंगे ले चल दिस, ते देख ले। अरे माता पिता पालथे पोसथे बड़े करथे, अपन लइका ल अतना नइ बोल सके। जा, जा बाबू, एक झन मोर सहारा बन के रहिस ना, अरे बीच रद्दा म तहूँ छोड़ के चले जा। अच्छा, जाके काम करते मोर बेटा। अरे जाके कोई दुकान ले जार के पुड़िया ला ला ले, अउ घोर ले, अउ ये जियत जियत तोर महतारी अउ तोर भैया ला ला के पिया। दुनिया में कोन हे मोर लइका? आज बीच रास्ता में छोड़ देबे त ये बुढ़िया तो मर जाही बाबू। आज तैं गलती करेस ना, अरे वो गलती के सजा ल महतारी भोग लिही, लेकिन तोर ऊपर से एक ठोक आँच नइ आन देंव मैं, हाँ। जा, भीतरी डाहन जा। सियान। काय वो? आज हमर घर कतिक सुंदर अकन चलत रहिसे ना। हाँ। आज हमर लइका का गलती ला कर परिस यार। जवान लइका हे, मारथन पीटथन त काम नइ बने। नइ बने वो। ए लइका ला हमन ला दुनों झन ला बड़ा प्यार से समझा के रखे लगही। एक झन हमर बाबू, चल जइसन होही तइसन देख लेबो सियान, चला।